अब एक हाथ के पठेरा में चार हाथ के गणेश भगवान बैठे हे। कइसे? एक हाथ के पठेरा में चार हाथ के गणेश भगवान कइसे बैठे होही दाई? हाँ, कुछ नहीं बता। ये मन नहीं जाने अड़ही मन। हाँ। अड़ही नहीं जाना, ये मन अड़ही नहीं जाना। रागी। ये मन याद कर, कइसे होही? एक हाथ के पठेरा में चार हाथ के गणेश भगवान कइसे बैठे होही? कोन जानी? रागी। तुमन जानत हो बाबू? जानत हो? कइसे बइठथे? अइसे बइठथे का गणेश? बइठे थे दादा। वो तो दुनिया देखत हे। खड़ा तक हो जाही। कइसे रागी महाराज? हाँ। हाथ ह चार ठन हे, भले पठेरा एक हाथ के, लेकिन गणेश भगवान के साइज हे छोटे छोटे। तो एक हाथ के पठेरा में आ जाही चार हाथ के।